जय जोहार संगवारी अउ राम राम, आप मन के स्वागत हे आप मन के चैनल छत्तीसगढ़िया में। और आप मन भी मोर क्यू एंड ए क्वेश्चन में इतना सारा सवाल पूछो यार, 800 सवाल कम हे, लेकिन आज मैं वो सब सवाल के जवाब दूं। संगवारी हो, माफी चाहूँ, जब मोर 1 लाख कंप्लीट होइस तभे मैं ह एकर अनाउंसमेंट करे रहेंव, लेकिन ओकर जस्ट बाद मोर एक्सीडेंट हो गे। ओकर बाद 2-3 महीना पूरा बर्बाद, घर पे ही, तो ओकर वजह से मैं क्यू एंड ए ला छोड़ के अपन नॉर्मल वीडियोज़ लाना चालू कर दे रहेंव। और अभी मैं सोचेंव कि चलो आप मन ला क्यू एंड ए आप मन ला दे दंव, जो भी आप मन के क्वेश्चन हे ओकर मैं आंसर दे दंव। तो सबके तो जवाब मैं नहीं दे सकंव, कुछ कुछ के सवाल के जवाब हे वो मैं जरूर दूं आप मन ला। ओ स्कूल में सवाल के जवाब दे नहीं, इहाँ सवाल के जवाब देबे। चल ना। तो सबले पहिली संगवारी, मैं तो अपन खुद के परिचय दे दंव, काबर कि जितना ज़्यादा सवाल हे वो मोरे बारे में हे, बैक बहुत से सवाल हे, तो ओकर मैं आप मन ला जवाब दे देथंव। तो मोर नाम हे घनश्याम मिर्झा और मोर पिताजी के नाम हे स्वर्गीय श्री संतराम मिर्झा और माताजी के नाम, जेला त आप मन मोर वीडियो में देखे हो, बहुत से झन पूछथे कि कोन हरे, कोन हरे, तो मोर माही हरे, ओकर नाम हे श्रीमती सोनाबाई मिर्झा। अउ मोर पढ़ाई होए हे बीसीए के फोर्थ सेमेस्टर तक के, अउ पढ़ाई छोड़े के रीज़न वही रुपया। और मैं संगे संग में कंप्यूटर में हार्डवेयर नेटवर्किंग के सर्टिफिकेट कोर्स करे हंव। ओकर बाद मैं कॉलेज फर्स्ट ईयर पढ़ाई करे हंव प्रगति कॉलेज रायपुर में, जहां फर्स्ट ईयर में मैं फेल हो गेंव। ओकर बाद घर के नाम से मोला जॉब करे ल पड़िस हे, तो ओकर बाद मैं ह पीसीएस टेक्नोलॉजीज में मैं ह जॉब करे हंव। 2 साल वो प्रोजेक्ट में रहेंव, जहाँ मैं बजाज एलायंस लाइफ इंश्योरेंस कंपनी रायपुर के ऑफिस में जॉब करे हंव। ओकर बाद मोर कंपनी जो पीसीएस रहिस, मोला टीसीएस के प्रोजेक्ट में भेज दिस हे, जेमा मैं IT engineer रहेंव, लेकिन वो पूरा प्रोजेक्ट रहिस टीसीएस के, और वहाँ मैं टीसीएस के इंजीनियर कहलात रहेंव। अउ मैं वहाँ पे जॉब करंव जीएमआर छत्तीसगढ़ एनर्जी लिमिटेड, वर्तमान में अडानी पावर। तो एकर कुछ कुछ शूट मैं पहिली भी करे रहेंव, तो बहुत से जवाब आप मन ला मोर पुराना दाढ़ी वाले मिलही, तो वो बीच में थोड़ा एडजस्ट कर लेना। सोनू कुमार सूर्यवंशी जी पूछत हे, भाई ते दारू पीथस का? नहीं भाई, नहीं पिया। हमन तो चखना खाथन। नीतीश डहरिया भाई के सवाल हे, घनश्याम तोर क्वालिफिकेशन कहाँ तक हे अउ स्कूल के समय का का बदमाशी करे? क्वालिफिकेशन मैं पहिली बता चुके हंव, अउ स्कूल समय में बहुत ज़्यादा सिधवा लइका रहेंव मैं ह, बदमाश थोड़ा बड़े होके बने हंव, उतलेंग दोस्त मन के संग में आके। अउ आप मन में से बहुत झन के एके सवाल हे कि भाई मोर गर्लफ्रेंड के झन हे? नहीं हे भाई। हर जिला में एक ठो बनाए भाई। चंद्रा किलासा घितलहरी जी, मेरे को घनश्याम जी बहुत पसंद है, आपकी बातें बहुत अच्छी लगती है, मेरे को कुछ ऐसा बोलो कि मुझे अच्छा लगे। का बोलंव? पढ़ाई लिखाई कर नोनी, ये सब में काहीं नहीं रखे। भाई दिनेश खतकार जी के क्वेश्चन हे कि घनश्याम भाई शादी कब करबे? तोर बर टूरी खोजंव का? तो भाई शादी के तो अभी कोई प्लानिंग नहीं हे, टूरी खोज सकथस अगर ते मोर ममा दाई होबे तो। बड़ा लाडू खाबो रे, बड़ा लाडू खाबो रे, बड़ा लाडू खाबो रे, बड़ा लाडू। मनी राम वर्मा जी के सवाल हे, शादी कब करबे छोटे? अभी तो लइका हंव जी, मोर पोलियो के दू खुराक बाँचे हे। मीठी, मीठी आप मन के सवाल हे कि आप मैसेज का रिप्लाई क्यों नहीं करते? जो आपके असली कदरदान है, आप कहीं भी उनके मैसेज का रिप्लाई नहीं करते, ना एफबी पर, ना इंस्टा में। माना कि आप बिजी होते हैं अपने प्रोफेशन में, बट आप फैंस को भी रिप्लाई करना चाहिए। आखिर फैंस से ही तो आप लोग हैं, आप मैसेज रीड क्यों नहीं करते, बताइए। तो मैं माफ़ी चाहूँ, और हाँ, आप मन ही हो, आप मन के कारण ही हम हन, और आप मन के मया के कारण हमर पहचान हे। कोशिश करथंव मैं कि रिप्लाई दंव, लेकिन जैसे वीडियो में होथे कि करीब करीब 1500 के आसपास कमेंट आ जाथे, तो 1500 ले रिप्लाई करना बहुत मुश्किल हो जाथे हमन ला। और भी काम रहिथे हमन ला, वो सब करना रहिथे, थोड़ा बहुत एती ओती शेयर भी करना पड़थे वीडियो हमन ला। और कोशिश करथंव मैं, और हाँ, मोर पास जो भी मैसेज आथे मैं सब ला रीड करथंव। और समस्या ये हो जाथे, ये भी बहुत झन ह बोलथे कि, मैसेज भी करथे कि एटीट्यूड है, ये है। तो मैं का बताऊँ, मोर पास इतना मैसेज आथे कि मैं रिप्लाई नहीं कर पाऊँ। और जितना झन ला रिप्लाई कर सकथंव, करथंव, काबर कि एक दो बार पक्का सब ला रिप्लाई करे के कोशिश करथंव, रेगुलर रिप्लाई नहीं कर सकंव, माफ़ी चाहूँ। ऐसी मया दया रखे रहो आप मन। खुशबू केवट जी के कहना हे, "Love you Ghanshyam ji." I love you too. बहुत लुहुर टुपुर करत हे। एकर से सवाल हे कि भैया आप मन के कितना गर्लफ्रेंड रिहिस हे, ठीक, और वीडियो मन में देखे बर अउ कतना बाढ़ गे। वीडियो देखे बाद अउ कतना बाढ़ही रे भैया, दूध के दांत टूटे नहीं साले, काय मोला पटाक काय करही ओ मन ह? झूठ बोलत हे बिकट अकन एकर। ऐसे कुछ नहीं दादा। तो बहुत झन के सवाल ये है कि मैं कौन से कैमरा से शूट करता हूँ। तो पहली तो संगवारी हो, मैं फ़ोन से शूट करत रहूँ, लेकिन वर्तमान में मोर पास एक DSLR camera है, जेकर नाम है कैनन M50, जे कि मिररलेस कैमरा है और एकर से मैं शूट करता हूँ। और बहुत झन बोलते हैं कि DSLR से शूट नहीं करते, फ़ोन से करते अभी भी करके। तो संगवारी हो, एमा मोर पास प्राइम लेंस नहीं है, ओला कुछ दिन बाद मैं भी खरीदे के प्रयास में हूँ। नॉर्मल लेंस में, किट लेंस में ही शूट करता हूँ मैं वाइड एंगल के, एकर सेती उतना ज़्यादा ब्लरी नहीं है बैकग्राउंड। आप मन देखा तो बैकग्राउंड हा ब्लर नहीं है, तो किट लेंस से शूट करता हूँ मैं। हाँ। लीला वर्मा जी के कहना है कि भैया जय जोहार और राम राम। त राम राम और जय जोहार भैया। और आप मन एक्टिंग और डायलॉग कहाँ ले सीखे और आप मन के गुरु कौन है? धन्यवाद भाई ये सवाल ल पूछे बर। तो भाई एक्टिंग और डायलॉग तो, एक्टिंग तो कर करके और डायलॉग तो ऐसे ही कहीं ना कहीं से बन जाथे, डायलॉग लिख लेथन, कभू कभू खुद से क्रिएट कर लेथन, कभू कभू दिमाग से निकल जाथे, कभू ककरो मुँह सुन लेथन, ठीक है। तो ये सब डायलॉग रहिथे, ठीक है। और एक्टिंग तो कर करके सीखे हन। और गुरु के बात है तो मैं गुरु जेन ला मानथव, मोर से अच्छा खुशकिस्मत शायद ही कोई होही कि मैं अपन गुरु के घर में ही जन्म ले हव। और मोर गुरु है स्वर्गीय श्री पंचराम मिर्झा जी, और वो मोर सगे चाचा हरे। तो ये बात मैं कभी यूज़ नहीं करत रहे हूँ। जो मोर पुराना टीम मेंबर रहिस, ओमन बोले कि आप अपन चाचा के नाम यूज़ करो ताकि जल्दी जल्दी फेम होही। तो भैया मैं कभी नहीं चाहत रहे हूँ। वैसे जेन कलाकारी लाइन वगैरह से जुड़े होही, जो थिएटर वगैरह से जुड़े होही, ओमन हबीब तनवीर जी ला जरूर जानत होहू। शुरू में मोर चाचा जी कहीं जसगीत वगैरह इसने गावय, ओकर कला ला देख के वो बहुत खुश होइस हे हबीब तनवीर जी हा। और छोटे छोटे कार्यक्रम दे चाचा हा मोर, तो ओला देख के वो हर अपन साथ दिल्ली लेके गए। हबीब तनवीर के जो थिएटर है वहाँ पे मोर चाचा और चाची काम करते, चाची एक्टिंग करे अच्छा, चाचा गायन और म्यूजिक वगैरह में काम करे। तो वहाँ ओमन ह कुछ साल काम करिस, शायद 4 या 5 साल काम करिस, जहाँ तक मोला तो कंफर्म नहीं है। वहाँ से फिर वापस आके ओमन अंजोरी रात के गठन करिस हे, जो आप मन ला करीब 25 से 30 साल तक एंटरटेनमेंट करिस। और आज भी हमर जो बड़े भैया है दिलीप भैया, ओला आगे बढ़ावत हेबे। और मैं भी शुरू में उकरे मन की तरह ही गायक बनना चाहत रहे बचपन में, लेकिन परिवार वाले मन ला घर में एक ही गायक चाहिए रहिस हेबे। तो मोला ठोक पीट के बराबर करके रखिस हेबे। और आप मन ला बता दऊँ कि चुपचाप मैं हा आर्गन भी सीखे बर जात रहे हूँ। कुछ दिन होय रहिस हेबे तो मोर घर में पता चल गए, तो मोला छुड़वा दिस, बिक्कट मार पड़े रहिस हेबे। और ओकर बाद से फिर मैं कंप्यूटर लाइन में गया हूँ, फिर घूम फिर के मैं फिर से अपन के बीच में आई गया हूँ छत्तीसगढ़िया बन के कलाकारी लाइन में। और बहुत जल्द मैं अपन शौक ला कंप्लीट करूँ, गायन जो रहिस मोर, बहुत जल्द आप मन के लिए गाना जरूर लेके आऊँ। फाड़ू छोकरा, एकर सवाल है घनश्याम भाई, जय जोहार, जोहार ले भाई। मोर सवाल आपसे घनश्याम भाई, आप ला कोनो टूरी प्रपोज करे हे का, या आप कोनो टूरी ला प्रपोज करे हो? अगर करे हे त थोड़ा डिटेल में बताओ। दोनों तरफ से होए हे, बाकी डिटेल नहीं बता सको कैमरा में। राधे भाई, आप मन के सवाल है कि सर्वेश्वर भाई अपन बाल कहाँ से कटवाथे? ये का सवाल है यार? ये का सवाल है यार? नाऊ दुकान ले कटवाही, तुमला नहीं पता का? परमानंद साहू जी के सवाल है कि सबले पहली गाड़ा गाड़ा बधाई, धन्यवाद भैया। शादी कब करबे? तोर शादी होगे कि नहीं? और तुहर टीम में के झन के शादी होगे? त मैं अभी मोर खुद के दूध के दांत नहीं टूटे हे, और मोर टीम में जम्मो के जम्मो ठाड़ कुंवारा हे, ककरो शादी नहीं होए। एक झन जो हमर ठेलहा बबा हे, ओकर बिहाव भी होगे हे, ठीक है। तो बस ओकरे बस होए, बाकी हमन सब ठाड़ कुंवारा हन। हम सब झन ला लड़की के बहुत सख्त के सख्त आवश्यकता है, ठीक है। तो बने बने टूरी मन के नंबर हमन ला भेज दुहू मोर इंस्टाग्राम में, ठीक है। और फिर मैं ओकर मन से सेटिंग करूँ। और वीडी सोनी जी, WRS colony का full form wagon repairing station. बहुत कम ला मालूम है, मोला मालूम है काबर कि मैं बहुत पढ़ाई का, 2009 से मैं 2014 तक के अप डाउन ही करे हूँ तिल्दा से रायपुर, तो मोला मालूम है। भीष्म श्रीवास भाई के क्वेश्चन है, घनश्याम भी आपके वेट कितना है? No, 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 no. The VPM show, आप मन के सवाल है कि हमन वीडियो एडिटिंग कैसे करथन। वीडियो एडिटिंग मैं प्रीमियर प्रो नाम के सॉफ्टवेयर से यूज़ करता हूँ, मोर डेस्कटॉप है मोर पास में, मैं ओकर से वीडियो एडिट करता हूँ। फ्री फायर फनी मोमेंट, एकर सवाल है भाई, ये टूरी मन अतेक भाव काबर खाथे? जवाब जरूर दुहू। पता रहितिस त साले मैं पटा नहीं डरतेंव। छत्तीसगढ़िया टूरा, आप मन के सवाल है कि मोर सवाल पूछे में अच्छा नहीं लागिस, पर पूछत हूँ, तुम्हार पिता का करथे, जरूर बताओ। तो दोस्त, मोर पिताजी मोला गुजर गए हे, और मोर एज जब 16 साल के रहिस हवे, तो मोर पिताजी ला लकवा, पैरालिसिस हो गए रहिस हवे। तो तब मतलब करीब 3 साल तक इलाज चलिस, ओकर बाद गुजर गिस हवे, नहीं तो आप मन ला जरूर हमर साथ वीडियो में वो भी रहितिस। डीजे मुकेश किशन भाई के सवाल है कि एपी राजा वाला पार्ट 2 कब ले बनात हस भाई? बनाहूँ अभी, जब वो अभी रायपुर आही, वो है लॉकडाउन के बाद में, तो संग में बनाहूँ, एपी राजा के साथ में ही वीडियो बनाहूँ आप मन बर। पूजा साहू जी, आप मन के सवाल है कि आप एपी राजा से कैसे मिले हो, स्टोरी का है? तो हमन एक इवेंट के दौरान मिले रहेन, यूट्यूब के इवेंट के दौरान मिले रहेन, और हमन दोनों साथ में मस्ती भी करेन वहाँ पे, बहुत गाना वाना भी गाए हन। ओकर बाद अच्छा खासा दोस्ती हो गए हमन के बीच में, जो अभी भी कायम है। तो विकास यादव भाई के सवाल है कि फर्स्ट इनकम कितना रहिस हे, और बहुत झन के सवाल है कितना आथे। तो फर्स्ट इनकम मोला 1.5 साल बाद मिले रहिस हे यूट्यूब में, और वो रहिस हे करीब 15,000 रुपया के। और बहुत झन पूछथे कि कितना कमाथव, और कई झन तो बोलथे करोड़ रुपया कमाथव हर वीडियो में। कई झन के बोलना है एक व्यू में 1 रुपया मिलथे। बहुत अलग अलग र्यूमर है, बहुत लोग मोर नाम से वीडियो भी बनाथे, लेकिन मैं आप मन ला क्लियर बतावत हूँ, हाँ, कि एक व्यू में कितना मिलथे, ऐसे कुछ नहीं होय। एक एवरेज है बे, 10,000 से 15,000 व्यू में 1 डॉलर बनथे। अउ बहुत झन ये बोलही कि झूठ बोलत हे, ऐसे छिपावत हे, वैसे छिपावत हे। भाई, मोर इनकम ला मैं जानहूँ ना यार। आशीष कमलवासी, आप मन के सवाल है, घनश्याम भाई ये बता, जब भी देखथव तेहा खिखी खिखी हाँसते रहिथस यार, कौन से मंजन करथस, दातुन कोयला रगड़थस कि कुछ अउ गुड़ाखू? Best of luck for 1 lakh subscriber. तो भाई मैं हा काय किथे ओ, तो जान अपन काम करना होती जाना। मैं हा दंत क्रांति यूज करथव पतंजलि वाले। तो नीलेंद्र डटसेना जी के सवाल है कि मोर सवाल है कि कैसे शुरुआत होइस आपके यूट्यूब में और का का परेशानी के सामना करे पड़िस? तो संगवारी हो, मोर जितना समस्या तो बहुत शायद ही कोई यूट्यूबर हा झेलिस होही, काबर कि सबसे पहली तो झूठ बोल के दोस्त हा जॉब छोड़वा दिस, ओकर बाद ओकर दुकान भी नहीं हो पाइस। ओकर बाद मैं एक यूट्यूब चैनल चालू कर चुके रहेंव, जो टेक्निकल रहिस हे। संगे संग में फिर मैं देखेन हमन ह कि लोग अपन जो भाषा है ओमा वीडियो बनाथे, लेकिन मैं तो एक और हिंदी चैनल चालू कर दे रहेंव, जेकर नाम छत्तीसगढ़िया रहिस हे। और एकर सेती नाम छत्तीसगढ़िया रहिस हे कि लोग ला पता चले कि हम छत्तीसगढ़ से हन। और फिर ओकर बाद हम सोचेन कि जब छत्तीसगढ़ी, मतलब दूसर भाषा के मन, हरियाणा वगैरह के मन ह अपन भाषा में वीडियो बना सकथे, तो हमन का नहीं बना सकन? ऐसे सोच के हमन अपन छत्तीसगढ़ी में फिर चालू करे हन और आप मन के सामने रिजल्ट है। ओकर बाद टीम के साथ बहुत नाटक होइस और ये बहुत झन के सवाल है बे कि टीम कहाँ है, पुराना वाला कैसे अलग होए। ओकर सवाल मैं एक अपन न्यूज़ में इंटरव्यू में दे रहे हूँ। ये ऊपर एती एती जहाँ भी आई बटन में ऐसे पुड़ुक से होई, वहाँ पे जाके देख लेना। और डिस्क्रिप्शन बॉक्स में भी वो पूरा डाल दूँ इंटरव्यू, आप मन देख लेना, पूरा डिटेल में वो बात ला बताए हूँ। और ओकर बाद फिर समस्या इस हवय कि मोर पास फ़ोन भी नहीं रहिस हवय कि शूटिंग कामा करते हो। फ़ोन चल मैं ककरो से मांग मांग के शूटिंग, ओकर बाद लैपटॉप के इशू होइस हवय। फिर एक कौशल भैया है यहाँ पे, कौशल वर्मा करके, रेलवे में है, तो वो भैया मोला डेस्कटॉप ला के दिस हवय, दिल्ली से ला के दिस हवय। मोर पास मॉनिटर वगैरह पहली से रहिस हे, तो डेस्कटॉप वो लेके आइस हवय, तो वही में मैं अब काम करता हूँ। और वो समय ओपी भाई जो है हमर टीम पे टकला वाले वीडियो में जेन रहिस हवय, तेन हा अपन लैपटॉप मोला दे वीडियो एडिटिंग करे बर, तो ओमा मैं वीडियो एडिट करा। और 1 लाख सब्सक्राइबर होए के बाद मोर एक्सीडेंट हो गिस सर के, आप मन चोट देखत हो और यहाँ से भी फटे हुए है। ओकर बाद मैं बोले कि भैया आप Q&A के जवाब दो कि का बोलथे, मैं अपन वीडियो बनाता हूँ, मैं वीडियो बनाना चालू करे हूँ। बस इतने ही जिंदगी रहिस हवय और बहुत से बहुत प्रॉब्लम है इस, लेकिन ऐसा कैमरा में बताना सही नहीं है। विवेक जायसवाल जी, आप मन पूछत हो, आपके 1 लाख सब्सक्राइबर हो गए, कहीं बाहर घूमने जाओ तो आपके सब्सक्राइबर मिल जाते होंगे, उन लोगों का रिएक्शन क्या रहता है भाई? आप लोगों को कैसे लगता है सब देख के? बहुत प्यार करथे, मिलथे तो भाई मन बहुत खुश हो जाथे और हमू मन चाहथन कि हम सबसे मिलन और फोटो वोटो भी लेथे तो बड़ा अच्छा लगथे। एक बहुत मज़ेदार क्वेश्चन है RSB love के, भैया आप मन ला बहुत सब्सक्राइबर मिलते हैं, ओतका अकन सब्सक्राइबर ला का में धरथव? भाई, सब ला दिल में धरथन हमन ह, अउ कहाँ धरबो? छत्तीसगढ़ी क्लब और कुसुम साहू दोनों के एकदम ऊपर नीचे एक ही क्वेश्चन है कि आप इतने अच्छे अच्छे आइडिया कहाँ से लाते हो भाई? तुमन ह कॉमेडी कैसे लिखते हो? तुम्हारे दिमाग में कॉमेडी कहाँ से आती है? एक बार भी बता के कोशिश करो। जय छत्तीसगढ़। तो यार, मेनली कॉमेडी ऐसे है कि हमन लोग ला ऑब्जर्व करथन, ओकर बाद आप मन जो व्हाट्सएप वगैरह में मैसेजेस वगैरह आथे, ओला उठाथन, ओकर बाद कुछ लोगों के हम वीडियोस भी देखथन कि इस टाइप के आइडिया कैसे रही करके, कॉन्सेप्ट कैसे रही, वहाँ से हमर आइडिया होथे, तब हमर वीडियो बनथे। गोविंद खुटने जी कहाथे, तोर फेवरेट यूट्यूबर कोन हरे और ओकर फेवरेट डायलॉग का हे? तो मोर फेवरेट यूट्यूबर हे भुवन बम भाई, और ओमा के डायलॉग नहीं बोल सकंव काबर कि मोर वीडियो फैमिली वाले ज़्यादा देखथे। और ओकर दो कैरेक्टर मोला बहुत पसंद है, समीर भाई और एक और है टीटू मामा। तो दोनों के तो डायलॉग अउ नहीं बोल सकंव मैं, हाँ। सुशीला साहू जी, आप मन के क्वेश्चन है, घनश्याम सर, जैसे आपकी माँ वीडियो में आप पे गुस्सा करती है, वैसे सही में करती है क्या? बिकट मार खाए हंव, काहीं नहीं बाँचे, जेमा पाए ओमा फेंक के मारथे मोर माँ। अभी नहीं मारे, बचपन में बिकट मार खाए हंव, अभी कभी कभी छोड़ देथे। तो विक्रम सिंह गंधर्व भाई के सवाल है, पोकरू मंडल कैरेक्टर कैसे आइस दिमाग में? तो भाई, बात ऐसे है कि वो मोर दिमाग में नहीं आइसे, हाँ, यूज़ करना है मोर दिमाग में आइसे बे। और ये पोकरू मंडल एक कैरेक्टर है, जेन मोर चाचा के एक गम्मत तिजहारिन जेमा रहिसे बे, पहली कैसेट में भी निकल चुके रहिसे बे। महू ल पोकरू मंडल कहत लागे। पोकरू मंडल एक बहुत अच्छा कैरेक्टर है ओमा, आप मन ओला वीडियो में देख सकते हो, यूट्यूब में अपलोडेड हेवय तिजहारिन करके नाटक। और ओमा जो पोकरू मंडल है बहुत सीधवा आदमी रहिसे, लेकिन मैं ओमा थोड़ा से वो आदमी ला हरामी बना दे हंव, थोड़ा से कैरेक्टरलेस बना दे हंव और एकदम सेक्सी बना दे हंव और थोड़कन ओकर एज ला अउ बढ़ा दे हंव। तो वो कैरेक्टर ऐसे डेवलप होइसे बे। लेकिन मैं सुनथंव बहुत झन से, एक फर्जी पोकरू मंडल है मार्केट में, जेन अपन आप ला बोलथे कि मैं आए हंव, मैं इसे लाए हंव, मैं इसे बताए हंव करके। तो आप जाके तिजहारिन नाटक देख सकते हो, ऐसे बकवास आदमी मन के बात ला ध्यान मत दे करो। भाई लोगों की कॉमेडी, भाई सबसे पहली आप भाई तोला एक ठन वीडियो शूट करे में अउ ओला एडिट करे में कतेक दिन लगथे? सबले पहली भाई, आप मन के भी बहुत अच्छा चैनल है, आप मन ला तो मालूम है कितना दिन शूट करे में लगथे। वैसे मैं बता दो कि मोला नॉर्मली 4 दिन लगथे शूट करे में, काबर कि मोर टीम वाले मन सब कॉलेज गोइंग स्टूडेंट्स हरे, तो ओकर मन पास टाइम के बहुत कमी रहिथे। तो 3-4 दिन मोला शूटिंग में लगथे और वही 2-3 दिन मैं एडिटिंग में लगाता हूँ, काबर कि मैं थोड़ा आलसी हूँ। तो संगवारी हो, आप मन ह ये क्वारंटाइन में कैसे हो, घर में बने बने हो कि नहीं हो, कमेंट बॉक्स में ज़रूर बताहू। और घर में का का करत हो? मैं तो आय बाय चीज़ खाए के बनात हूँ बस, तभो ले नहीं मोटात हूँ, घर में परे हूँ, तभो ले गोरा घलो नहीं होवत हूँ। मैं अपन दुख ला का बताऊँ संगवारी हो, बस ये वीडियो ला आगे बढ़ात हन। तो बस संगवारी हो, आज के लिए इतना ही। कुछ भाई मन के सवाल अगर नहीं ले पाहूँ तो अगला Q&A में जरूर लूहूँ। बस दया मया बनाए रखहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।